வணக்கம் என் பேர் மச்சரேகை சிவகுமார் நான் காஞ்சிபுரத்திலிருந்து பேசுகிறேன் நான் ஸ்ரீமன் நாராயணியும் கோவையில் இருக்கிற ஸ்ரீமதி புவனா குருஜி கிட்டே கற்றுக்கிட்டு இருக்கேன் அவங்க வந்து ஒவ்வொரு தசமும் சொல்லி தரும்போது அருமையாக தராங்க இது வரைக்கும் நாற்பத்தி ஏழு தசங்க சொல்லி தந்துருக்காங்க அதில் ஒவ்வொரு தசகம் சொல்லும்போது அதோடய பொருளை வந்து விளக்கமாக சுருக்கமாக தெளிவாக தராங்க அது எனக்கு ரொம்ப பிடிச்சிருக்கு குருவை அருள் வந்து கிடைக்கிற மாதிரி அவங்க செய்கிறாங்க அது படிக்கும்போதே நம்ம மனசுக்கு ரொம்ப திருப்தியாக இருக்குது இப்போ ஸ்ரீமன் நாராயண் ஈத்தியில் நான் முப்பத்தி ரெண்டாவது தசகத்தை படிக்கிறதுக்கு எனக்கு ஒரு சான்ஸ் கிடச்சிருக்கு இப்போ நான் அதை படிக்கிறேன் முப்பத்தி ரெண்டாவது தசகம் மத்ஸ்யாவதாரம் மோஷா திராகமி पुरा भयग्रीवमहासुरेण षष्टान्तरान्तोद्यतकल्पे मित्रोन्मुखब्रह्ममुखात्कृदेषु वेदेष्वदित्सहिलमस्य रूपं सत्यव्रतस्य तन्मिलात् पातु नदीजले दर्भयतिस्तदानीं कराञ्चलौ सञ्चिदवलिताकृति द्वम् असृदस्या कश्चन बालमीनः श्रीमत्स्यावमूर्तिकीर्त्ये क्षिप्तं चले द्वां सहितं विलोक्य निन्योपात्रेण मुनिस्तेऽहं स्वल्पैरकोविकलसीजपूवं वाविं सरत्सानसिषे विभोगं योगप्रभावताञ्जयैव विना भयोधिम् पृष्टो मुना कल्पतितृषुमेनं सप्ताहमास्वेरिवदन्नयासि प्राप्तेद्वदद्देहली वारी धारा परिप्लुदे भूमिदले मुनीन्द्रः सार्थं अबारबारिणी उत्कूर्णमानसरणं यये द्वाम् तरां द्वत्तादे सकरीमवाप्तां नौरूपिणीं मारु तदेव तत्कम्बकम्ब्रेषु तदेषु भूयः त्वमम्बुतेराविरघुमहीयान् यशाहृतिं योजनलक्षदीर्घां तदा नमु सहस्रगतेजसीशयदुष्टा मुणयस्तु वा दुत्या कदुङ्कशृङ्गे तरणिं भवन्तः आकृष्टनौः मुनिमण्डलाय प्रदर्शयन् विश्वजगत्विवाहान् संस्तूयमानो निर्वरेण देन ज्ञानं परं सोभधि सन्नसारिः कल्पावधौ सप्तमुनिप्रभोवत् प्रस्ताव्यसत्यप्रदभूमिबन्धम् मनुमाददान, क्रोधात्क्रियां हयग्रीवम् अभिद्रुतो भूस्त्वङ्कस्वरुङ्गशदवशन्तं निबाध्यतैदं निगमान् गृहीत्वा विरिञ्च ये प्रीतहृते प्रवञ्चनाहारपते प्रभाय श्रीहरये नमः सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द गो राधे